नमस्कार संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हव, प्रभात टाकीज म अभी तो नवा बिहान चलत हवय, लेकिन ओकर जस्ट लगने वाला हवय 1 दिसंबर के साथी रे मूवी, जेकर पोस्टर आप मन ला हमन देखात हवन, आप मन देख सकत हव। अभी पोस्टर के तैयारी हो चुके हे, जो कि बहुत शानदार लगत हवय, जेमा के मेन कलाकार म आप मन ला मन कुरैशी दिखत हवय, मुस्कान साहू जी दिखत हवय, अजय पटेल जी दिखत हवय, जेमा के डायरेक्टर हवय अनुपम भार्गव जी ह। त 1 दिसंबर के आप मन ये मूवी देखे आत हव तेला कमेंट बॉक्स म कमेंट करके जरूर बताहा। संगवारी हो, आप मन ला मन कुरैशी जी कइसे लगथे, तिहू ल कमेंट बॉक्स म कमेंट करके जरूर बता दहा। अउ आप मन ये फिल्म के कतेक समय से इंतजार करत हव, तिहू ल कमेंट बॉक्स म कमेंट करके जरूर बता दहा। जैसे कि आप मन जानत हव, मन कुरैशी अउ मुस्कान साहू जी के जो पहली फिल्म आय रिहिसे बीए फर्स्ट ईयर, जो कि सुपरहिट मूवी होय रिहिसे, हो सकत हे ये भी मूवी ब्लॉकबस्टर हो सकत हवय। त मोला तो बहुत इंतजार हे संगी हो ये मूवी के, मैं तो बहुत बेसब्री से वेट करत हवं एमन के जोड़ी ला फिर से बड़े पर्दा म देखे बर। त आप मन कतेक वेट करत हवय मूवी ला बड़े पर्दा म देखे बर, तेला कमेंट बॉक्स म कमेंट करके जरूर बताहा। अउ आप मन कहाँ के थिएटर म देखे जाने वाला हो, तिहू ल कमेंट करके जरूर बताहा। अउ छत्तीसगढ़ के असने असने वीडियो देखे बर हमन के चैनल सब्सक्राइब जरूर करे रहिहा। फिर मिलथन अगले वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।